श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण दशम स्कंद द्वारका लीला छठ 50 अध्याय। चराको डरिला परी पलाई द्वारका श्रीहरि रुक्मणी संदेश पाइले एहा वर्णन 56 रे। श्री शुकवाच शुक बोलती सुन राय एमते कृष्ण अनुग्रहे आनंदे शक गद गदे प्रणाम करी कृष्ण पादे चिते निवेशी पाद द्वंद बाहर हेला मुचुकुंद देखिला स्थावर जंगम घन दुर्गम गिरिमान पशु को चाहे विचार हेमंत देखिला तो नाही कल्प प्राय तो दिशंती हेमते कला मते मने भ्रांति पुणी क्षणके मने भाव किबा हईला कଳି जुग निद्रारे 3 जुग गला हेमंत बलि ओल्हाइला उत्तर दिगे नृपवर गला अनेक पथ दूर सर्वसंशय संग छाड़ी तपसाधने चित्त बढ़ी समाधि करी कृष्ण पादे मन निवेशी अप्रमादे गंधमार्दन मते गला बदरी आश्रमे मिला बनर नारायण आश्रम शुचि पवित्र पुण्य धाम समाधि बले तप करी मन पवन हृदय धरी सकल धंध दुख सही समादर शिशुद देही जुड़े आराधि जग बले बसिला सन निश्चले एबे सुन नृपवर माया मनुष्य चक्रधर कपटे मराई जबान मिले मथुरा भुवन जवन बलती निपटी मथुरापुर थिले घटी ताहाकु मारी भगवान जुदे पाइले जेते धन बरु मनुष्य बन मारी धन द्वारकापुरे चाळे विचारी कार्य अनुबंध आसी मिला जरासंध हेई सफयणी बळ सुबई मुखरा बगळ सैन्यको देखी व्यग्रगति भारती राम जदुपति आंबे नगरे नथिबा चालो ए पर्वते लुचिबा मनुष्य चेष्टा से करी छाड़ी मथुरापुर सिरी अभय दाता भय पाई पादे चलती बेनी भाई आक्रमी अनेक जजन पशिले गहन विपिन भांगिबा देखी रामकृष्ण पछे दाइला जरा दुष्ट रथ कुंजर गेली संगे पथे चालई नाना रंगे आज जेणी भी करी रण न जाने ईश्वर प्रमाण रामकृष्ण जे बेनी भाई अनेक बने अनेक श्रम पाई एक बार एक धरी करे उठिले पर्वत उपरे प्रवर शरण नाम तार निते बरसे सुना शिर उठते पर्वत उपरे जरा देखिला बहु दूरे अधिक पादे न गला पर्वत रुधरे बइला बेड़ी पर्वत चारि दिगे अनल लगाइले बेगे दहन करिब न घर जानिला शत्रु गला मोर अनल जगे महिधर तापते पर्वत शिखर तत्क्षणे राम नर हरि पवन गति अनुसरी पर्वत शिखति शेष उच्च जजन एकादश राम गोविंद बाहु बले देई पड़िले मई तले बल सहित जराथिला रामकृष्ण पुनः देखिला लुचि पलाई बेनी भाई मिले निजे पुरे जाई जलदी परिका जहार देव मानवे अगचर मिछ कुशत प्राय मणि मने आनंद नृपमणि बलई बल कुनाई पर्वते मले बेनी भाई भस्म हईले अग्नि जगे चाल बाहुड़ी जीवा बेगे बल आकर्षि महाबली निज भुवने जाई मिली संग्रामे जिणी जय बाद बजाई हईले आनंद एबे शुण नरनाथ आनंद पति दई रहीबत रेवती नामे कन्या थिला बलदेव को विवाह
ब्रह्मा वचने देलाणी नवम स्कंदे अछु शुणी भीष्मक नामे महाराजा रुक्मणी तार तनुजा कमलांशे अवतार कुंडी नगर नृपवर रुक्मणी विवाह विचारे हरिले हरि स्वयंवरे राजा एथिले जे प्रत्येखे आभरी शिशुपाल पक्षे साल मागध दिजेते बळाइथिले अप्रमिते तांक गर्भ परिचूर पथे देखन्ति सुर नर कन्या हरिले दामोदर अमृत जने खगेश्वर ता शुणी अभिमनु बळा सुकमुनि की पचारिला राजा परीक्षित वाच भमुनि भीष्मक नंदिनी रुक्मणी रुचिर बदनी केमते देव नर हरि राक्षस मते नेले हरि असुर बल प्रमित शुणी चकित मरचित केमते शिशुपाल आदि पथे तांक बल छेदी एकई रथे चक्रपाणी केमते हरिले रुक्मणी कृष्णर कथा पूर्णमय कर्ण वचने सुधा प्राय अखिल जन पापनाशे परम ब्रह्म परकाशे कहार चित्त शुणिए संतोषे नहीं बहुत्साह नवीन वस्तु पाई जेने आदरे आवरती जने कृष्ण चरित से मते श्रवणे नुआ नित्य नित्य शुणी संतोष मन हई सुख कहती राजा चाहि श्री सुखवाच भीष्मक नामे मोहिनाथ विदर्भ नगरे संभूत ताहार पत्नी गर्भजात एक दुहिता पांच सूत रुक्मी अग्रज रुक्मरथ हेबेनि बल प्रमित पूर्ण हईला रुक्म बाहु तार प्रताप के बापहु चतुर्थ पुत्र रुक्मकेश पंचम रुक्म माई शेष यहाँ कशेषे कन्या जात सुसाधी कमला संभूत रुक्मणी नामे विद्यमान तार महिमा बेशुण कृष्णर गुण कर्म बाणी गृहागत मुख शुणी द्वारकापुर लोके आसी कहती तार आगे बसी निरते कृष्ण कथा शुणी से कन्या मने मने गुणी आत्मा सदुषे शुणी बर मने बरिला चक्रधर गोविंद ताहा मने जानी संकल्पे बरिले रुक्मणी अंशे कमला देह धरी आत्मा सदुषे कन्या बरी बंधु बांधवंकर मत दुहिता विवाह उचित भीष्मक कृष्ण को बरिला आसमी रुक्मी को पकला अनेक निंदा वाक्य परी शिशुपाल को गला बरी शिशुपाल को विवाह शुणी चकिते बाळई रुक्मिणी विकल चित्ते विचारिला बुद्ध ब्राह्मण अणाइला शुद्ध वाक्य तांको कही चरणे बेनी कर देई बलई शुण विप्रमणि द्वारका जाओ एहि क्षणी जेबे आसिबे चक्रधर तेबे से जीवन महर अधिक कही बही केते कृष्ण जानते अचिते कन्या वचने विप्रगला द्वारका भुवने मिला द्वारे जे द्वारपाल थिले कृष्ण को नहीं भेटाइले सुवर्ण सिंहासने हरि जादवे अचंती आवरी घटंती दश दिगपाले विप्र देखिले चर्म डले विप्र बछल नर हरि उठी ब्राह्मण कर धरी निज आसने बसाइले अनेक मते पूजा कले ता पूजन देवगणे विशेष पूजती चरणे कृष्ण पूजिले से मते शुण राजन एक चिते विप्र को कराई भजन पासे बसिले भगवान विप्रर श्रम देखी हरि ब्राह्मण पाद करे धरी धीरे चपंती भगवान विप्र चरण गला श्रम आश्वस्त देखी विप्रवर पूछती ब्रह्मांड ठाकुर विप्रवर तर धर्म
वेद उचित नित कर्म स्वधर्मे बंचुति कि सुखे संतोष चित्ते गृह दुखे धर्मे प्राप्त जेते धन तेणे संतोष जार मन दुखे जे न चलती धर्म से धर्म विप्र काम धेनु अखिल काम फल दे स्वधर्मे विप्र जे रही बहुत थी बजार धन हेला करई निज कर्म निरते चित संतोष भय लके नाई जस दरिद्र पणे दुखी होई निज धर्म को न छाड़ई से विप्र होई मर संग तरई संसार तरंग যথা লাভরে যে সন্তোষ অধর্মে ন করতি আস সাধু শ্রুত সর্বভূত সকল জীব হিতে রত খুদে ন বহে অহংকার সমদর সিচিত যার তাଙ୍କୁ মহর নমস্କାର বলନ୍ତି ব্রহ্মাণ্ড ঠাকুর ভবিপ্র কুশଳ ତୁମ୍ଭର କହ କଲ୍ୟାଣ କ୍ଷମ ସାର राजाए बसंती जगते प्रजा पालती धर्म मते जार राज प्रजा जने सुखे बसंती रात्र दिने से राजा मोर बड़ प्रिय भविप्र आगमन कह केवण काज उपगत एते दुर्गम जिणी पथ गुपत नय जेबे बाणी भविप्र कहे खणी मुआ बाकी परिबी तते संशय छाड़ी कमते हेमते कृष्ण वाक्य शुणी ब्राह्मण कहे साधु बाणी रुक्मिणी कही जा भनाथ शुण चौबाहा रुक्मिणी वाच हे कृष्ण भुवन सुंदर शुणिले गुण कर्म तर तर गुण कर्म जस जार श्रवण प्रवेश हरे अशेष जन्म पाप अध्यात्म आदि तीन ताप तुष्टि बहती जते प्राणी तहर रूप से प्रमाणी अखिल अर्थ लाभ बले लगती रूप देखी डले से रूप कर्ण पते सोणी मोर चित्त चक्र पाणी लाज उपचित चरणे लाज उपेक्षित चर शरणे पशिला भय चरणे क्यों युवती देह बही पिता जननी कले ताई विवाह काले कन्या होई उत्तम कुले जन्म पाई शिला स्वरूप विद्या बल प्रवीण तेजे आत्मतुल्य तहर प्राय पति सुधीरा क्यों कुलवती हे नरसिंह पुण्य काम जनलोचन अभिराम सबले शुणी तर भाव से कृपान को गरीब एबे गरीबी तते मुई मन जीवन तनु दे तर अर्थे शरीर विचारी मते त्राही कर मनाथ वीरंकर वीर मुत मिश उपहार निकटे शिशुपाल आसी नवसूतर बळी ग्रासी सिंगार बळी हेळे देखी सुगाळ जेने उपलखी मुझे पूर्व जन्म गते तप आराधना नामते तोड़ा गजज्ञ इष्टदान नियम तीर्थ व्रत धर्म देवता विप्र गुरु पूजी निरते विष्णुपदे भोजी ए जेबे प्रमाण महर बेगे आसबे चक्रधर महाराष्ट्र धरी धरु दैव हे वर करु दम घसर सुत आदि जेते अछंती अपराधी एमाने न पाइबे मते प्रमाण जेबे वेद मते रात्र पाइले अधिवास होइब मंगल दिवस पुनाथ साजिन दिवसे गनाई जो दुकुल पासे मंगल काले कप्य होई आसी गुण देखिबे केही उपते ग्राम मध्य ताई मोर गमने बाट चाई संग्रामे राजा शिशुपाल मोर पितार जेते बल एहांको गर्भ नाश करी तुमते बेळे बळे निहरी राक्षस मते विवाकर किला दासी मुतहर तू नाथ भाळू जेबे चिते मुतते आनिबि के मनते राजार तो पुरे जाऊ तते पाइबि मोई काणु
ତହିଁକି କହିବି ଉପାୟ ଶୁଣିମା ପ୍ରଭୁ ଦେବରାୟ। ଆମ୍ଭର ଶିକୁଳାଚାର କନ୍ୟାକୁ କରନ୍ତି ବାହାର ଭବାନୀ ପୂଜିବା ନିମନ୍ତେ ଅମ୍ବିକା ଗୃହ ଗ୍ରାମନ୍ତେ। ଯାତ୍ରା ଉତ୍ସବେ ମୁଇଁ ଯିବି ଭବାନୀ ଚରଣେ ପୂଜିବି ପଥେ ଆସିବା ବେଳେ ମତେ ରାଜାଏ ଦେଖିବେ ସମସ୍ତେ। ଥିବି ମୁଁ ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ମେଳେ ସେଠାରୁ ନିୟମତେ ବଳେ ଯାହାର ପାଦ ପଦ୍ମ ଧୂଳି ମହତ ଜନ ଶିରେ ଗୋଳେ। ନୀଳ ଲୋହିତ ପରେ ଆସ ଏଣେ ହୋଇବ ତମ ନାଶ ସେ ପାଦ ପ୍ରସାଦ ମୁଁ ଯେବେ ଲଭି ନ ପାରିବି ପ୍ରସ୍ତାବେ। ପ୍ରତେ ଶୁକାଇ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ନିଶ୍ଚୟ ଛାଡ଼ିବି ନାରାୟଣ ଏମନ୍ତେ ସତ୍ୟ ଜନ୍ମ ପାଏ ଯାଏ ଜୀବ ଛାଡ଼ିବି ତର ପାଏ। ସତ୍ୟ ବଚନ ଏ ମୋହର ତୁକି ନ ଜାଣୁ ମାୟାଧର। ବ୍ରାହ୍ମଣ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ କନ୍ୟା ସନ୍ଦେଶ କଥା କହି ବଲଇ ଜଳିବେନି କର ଯେତର ଇଚ୍ଛା ବେ କର। କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥ କୃଷ୍ଣ ଦଇ ଦେବେ ହସ୍ତ ବଲନ୍ତି ମଧୁର ବଚନ ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ବିକ୍ରମଣ। इति श्रीमद्भागवत महापुराण परमहंस संहितां दशम स्कन्धे रुक्मिणी दूत द्वारकागमनं नाम 57 भीमाशापरायण भङ्गमुनेरपि मतिभ्रम जदि सुदं सुदं मां दर्शन विद्यते तदियं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तेन तदिं कमले रतिं मे जस्व स्वासति। ओम पूर्णमेदः पूर्णमेदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। एव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। ओं नमो भगवते वासुदेवाय श्री परमात्माय नमः श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण द्वारकालीला दशम स्कन्ध 57 रुक्मिणी हरण चरित 57 वर्णिता। श्री सुकवाच विदर्भ नंदिनी रवाणी गोविंद विक्रम कुशोणी ब्राह्मण हस्त करे धरी हसी बलती नरहरी मोहर देह चित दे रुक्मिणी निद्रा न लभई मोहर मन से माता रात्रे नई निद्रा गता जानई तार ज्येष्ठ भाई मोर विवारे रिपुहई अनेक निंदा मते कला शिशुपाल को से भरिला मुई आनिबि ताकु हरि संग्रामे रिपु बल मारी से कन्या अनिंदिता देही अनल शिखा प्राय होई मोहर पादे ध्यान करी हृदय अच्छी मते बरी एते विचारी दामोदर जानिले विवाह लग्न बेल तारु केराई दामोदर कहले रथ सज कर शुणी दारुक जाई बेगे रथ सजेला अति बेग्रे सब सुग्रीव मेघ पुष्प जचिला गोला कस गोविंद निकट मिलिला पर अंजलि शिरे देला आनंद विप्र कर धरी रथे बसिले नरहरि दारुकर रथ बाहे बोले शून्य गमिले रात्र काले कुंडी नगरे करात्रे मिलिले अल्प प्रभाते भीष्मक पुत्र बसई शिशुपाल को विवाह पाई मंगल कार्य देचित पुरा मंदिरा नरनाथ चंदन छेरा राजपथे मार्जन करिन नामते चित्र पताका ध्वज दे पलावतारण लंबाई हेमंत अलंकृत करी राज्य जेते नर नारी गंध चंदन पुष्पसार विविध नाना उपहार नारी पुरुषे सज होई गृहे गुरु धूप दे मंगल साधे विप्रजन राजा कराइले भोजन पितृदेवता पूजा सारी ब्राह्मण शांति वाक्य करी
ମଙ୍ଗଳ ବାସନା ବାଦେ ବିପ୍ରେ ପଢ଼ନ୍ତି ଶୁଭ ବେଦ। ଯୁବତୀ ଗଣେ ଗୀତ ରସ ନିଜେ କରନ୍ତି ଅଧିବାସ। ମଙ୍ଗଳ ଗୀତେ ବଧୂ ଜନ କନ୍ୟାକୁ କରାନ୍ତି ସ୍ନାନ। କୁସୁମ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାରେ ମଙ୍ଗଳ ସୂତ୍ର ବାନ୍ଧି करे। ଉତ୍ତମ ଅଳଙ୍କାର ଦେଇ ମଙ୍ଗଳ ନାଦେ ଗୀତ ଗାଏ। ବ୍ରାହ୍ମଣ ବେଦ ମନ୍ତ୍ରେ ଦୀକ୍ଷା କନ୍ୟାକୁ କରାଇଲେ ରକ୍ଷା। ବଚରେ ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ଅର୍ଥେ ଅଥର୍ବ ବେଦୀ ପୁରୋହିତେ। ହୋମ କରାଇ ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ଆନନ୍ଦ ମନେ ମହିପତି। ସୁବର୍ଣ୍ଣ ବସ୍ତ୍ର ରୂପା ତିଳ ଗୁଢ଼େ ମିଶାଇଣ ପ୍ରବାଳ। ସୁବର୍ଣ୍ଣ ଶୃଙ୍ଗ ଧେନୁ ଦେଇ ବିପ୍ରଙ୍କୁ ସନ୍ତୋଷ କରାଇ। ବେଦ ଆଗମ ପଥ ଭେଦି ରାଜା ଜଣାଇ ସର୍ବବିଧି। ଏଣେ ଯେ ରାଜା ଦମ ଘୋଷ ଉତ୍ସବ କଲା ନିଜ ଦେଶ। ପୁତ୍ରର ଶୁଭ ଅର୍ଥେ ରାଜା ପିତୃ ଦେବତା କଲା ପୂଜା। ମଙ୍ଗଳ ସୂତ୍ର ବାନ୍ଧି ହସ୍ତେ ବସିଲା ଶିଶୁପାଳ ରଥେ। ମତ କୁଞ୍ଜର ସରଥି ପଦାତି ତୁଲେ ନରପତି। ଘେନାଇ ଚତୁରଙ୍ଗ ବଳ ବଜାଇ ବାଦ୍ୟ ସୁମଙ୍ଗଳ। କୁଣ୍ଡୀ ନଗରେ ମେଘେ ଗଲା ହର ସେ ଦମ ଘସ ଗଳା। ଭୀଷ୍ମକ ଆସି କିଛି ଦୂର ପ୍ରବେଶ କରାଇଲା ପୁର। ଉତ୍ତମ ଗୃହେ ବାସ ଦେଇ ପୂଜିଲା ଶୁଣି ବସାଇ। ଶିଶୁପାଳର ପକ୍ଷ ହୋଇ ରାଜାଏ ମିଳିଛନ୍ତି ଯାଇ। ଶାଲ ମଗଧ ନରନାଥ ବିକଟ ଦନ୍ତ ବିଦୁରଥ। ପଣ୍ଡକ ଆଦି ଯେତେ ଥିଲେ ସହସ୍ର ସଂଖ୍ୟାରେ ମିଳିଲେ। ସଭାରେ କୃଷ୍ଣର ବୈରୀ ଶିଶୁପାଳ ହିତକାରୀ। ବଲନ୍ତି ରାମକୃଷ୍ଣ ଆସି ଭୂପତେ ସଭା ମଧ୍ୟ ବସି। ନବୋଣ କନ୍ୟା ଘେନି ଯାଆନ୍ତି ହେମନ୍ତ ଭାଳି କଲେ ଭାନ୍ତି। ମିଳିଲେ ଦଣ୍ଡ ସଜ କରି ଯୁଦ୍ଧେ ମାରିବା ରାମ ହରି। ଶିଶୁପାଳକୁ କନ୍ୟା ଦେଇ ଧରଣୀ ମଧ୍ୟ ଯଶ ଥୋଇ। ହେମନ୍ତ ଭାଳି ଦୃଢ଼ କଲେ ବିଦର୍ଭ ଦେଶରେ ମିଳିଲେ। ଯେ ଯାହା ଅଙ୍ଗ ବଳ ଘେନି ଶବଦେ ପଙ୍କଇ ମେଦିନୀ। একথা শুনি বলরাম বিষ বিপক্ষ নৃপতি আগম। কৃষ্ণ যে গলে কারথে নপুণ বল হয় পথে। কেমন্ত মনে শঙ্কা করে সজা হইলে হলধারী। অনেক বল ঘেনি পাশে ধাইলে ভাতৃস্নেহ বসে। হেমন্তে শুণ নৃপমণি বিত চিত্তরে বাড়ই রুকুণী। কৃষ্ণ আগমে আশা করে জীবন ন পারই ধরে। ন দেখি বিপ্র আগমন কাতরে কম্পই জীবন। কান্দই দৈব সুমরি ধরণী গতে শির তাড়ি। রাত্র পাহিলে বিনা মর বিভা মর কিম্পা নইলে দামোদর। ব্রাহ্মণ নইলা মহর কেমন্তে ধরিবি শরীর। সে হরি কৃপা দয়া কয়া নিধি মুয় বা পাপী অপরাধী। নিন্দিত কর্ম দেখি মর পাপ বা কলে চক্রধর। বিবাহ অর্থে মানইলে দৈব মতে মায়া কলে। ঈশ্বর সেবা মর নাই কৃষ্ণ দেখিবি অবাকাই। মতে বা বিমুখ ভবানী অনেক অপরাধ বেদী। হেমন্তে কৃষ্ণ আগমনে নিশ্চল ধ্যান কলা মনে। অশ্রু পূরিত বেনি ডলে নিরাশে রহিলা নিশ্চলে। কৃষ্ণ আগমে মন দেলা হেমন্তে শুভ প্রকাশিলা। স্ফুরইবা মনেত্র কর জান কপই
ଘର କୃଷ୍ଣ ଯେ ଯାଉଥିଲେ ପଥେ ବ୍ରାହ୍ମଣ ଯିବେ କାରଥେ ବଇଲେ ବିପ୍ରମୁଖ ଚାହିଁ ପାଣି ଆଗେ ଯାଇ ରହିଲେ ବୋଲିବେ କହ ନହିଲେ ଛାଡ଼ି କିଛି ଦେହ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ବାଣୀ କନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଗଲା ଦଶ ମନେ ରାଜାର ଭୁବନେ ପଶିଲା ରୁକ୍ମଣୀ ନିକଟେ ମିଳିଲା ନୟନେ ଦେଖି ବିପ୍ରବର ଚଞ୍ଚଳ ମନ କଲା ସ୍ଥିର ବ୍ରାହ୍ମଣ ହରସ ବଦନ ରୁକ୍ମଣୀ ଦେଖି ଦଶ ମନ ସୁବଳ ଦେଖି ତାର ଚରଣେ କଲା ନମସ୍କାର ବେନି ଚରଣେ କର ଦେଇ ପୁଛିଲା ବିପ୍ରମୁଖ ଚାହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ କହେ ଶୁଭବାଣୀ ବିଜୟ କଲେ ଚକ୍ରପାଣୀ ସତ୍ୟ ବଚନ ମତେ କହି କୃଷ୍ଣ ଇଲେ ତୋର ପାଇଁ ଲଭିବୁ କମଳାର ବର ଧନକ ଜନନୀ ତହର କୃଷ୍ଣ ଆଗମ କଥା ଶୁଣି ଆନନ୍ଦ ସାଗରେ ରୁକ୍ମଣୀ ବୁଢ଼ୀ ହୋଇଲା ଛନ ଛନ ନିକଟେ ନ ଦେଖିଲା ଜନ ଅନପ୍ରିୟକୁ ନ ଗଣଇ ବ୍ରାହ୍ମଣ ଚରଣେ ପୂଜଇ ହେମତେ ଶୁଣ ନରନାଥ କୃଷ୍ଣ ଆଇଲେ କାରଥ ଦୂତେ ଯେ ଜଗିଥିଲେ ପଥେ କୃଷ୍ଣ ଦେଖିଲେ ଦିବ୍ୟାରଥେ ରାମର ସଙ୍ଗେ ଯଦୁ ବଳ ଶୁଣିଲେ ମକରା ବଗଳ ତେବେ ଭୀଷ୍ମକ ଆଗେ ଯାଇ କହନ୍ତି ଶିରେ କର ଦେ ଶୁଣ ଭୀଷ୍ମକ ମହିପାଳ ଶୁଣିଲୁ ମୁଖରା ବଗଳ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ସନ ଘେନି ରାଜେ ପଶିଲେ କ୍ଷଣୀ ଅନେକ ବଳ ତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ବିବାହ ଦେଖିବାର ରଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଅଇଲେ ବେନି ଭାଇ କହିଲୁ ଆମ୍ବ ଦଶ ନାଇଁ ଶୁଣି ସମ୍ଭ୍ରମେ ମହିଧର ଘେନାଇ ନାନା ଉପହାର ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରେ ମଧୁରସ ନୀଳ ଦୁକୁଳ ପିତବାସ ବିବିଧ ଉପହାର ଘେନି ଭାବେ ପୂଜିଲେ ଭାଇ ବେନି ଉତ୍ତମ ପୁରେ ଦେଲା ସ୍ଥାନ ପୂଜିଲା ଯେ ବିଧି ବିଧାନ ରାଜାଏ ଆସିଛନ୍ତି ଯେତେ ପୂଜିଲା ଯଥା ବିଧି ମତେ କୃଷ୍ଣ ଆଗମ କଥା ଶୁଣି ବିଦର୍ଭପୁରେ ଯେତେ ପ୍ରାଣୀ ସକଳେ ନିଜ ଘର ଛାଡ଼ି ଧାଇଲେ ରାଜପଥ ମାଡ଼ି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖିବେନି ନେତ୍ରେ ଅଞ୍ଜଳି କରି ନେତ୍ର ପାତ୍ରେ ଗୋବିନ୍ଦ ମୁଖ ପଦ୍ମରସ ପିବନ୍ତେ ନହେ ମନ ତସ ଆନନ୍ଦେ ବୋଲନ୍ତି ଯୁବତୀ ରୁକ୍ମଣୀ ସଦୃଶ ପତି କନ୍ୟା ସହିତ ବର ତୁଲ୍ୟମଣି ନାହିଁ ତିନି ପୌର ଆମ୍ଭର ପୂର୍ଣ୍ଣ ବଳ ଯେତେ ତେଣେ ଶରତ ସଚିତେ ପସନ ହେଉ ଶୂଳଧର ରୁକ୍ମଣୀ ଲଭୁ ଏହି ବର ହେମନ୍ତ ବଲ ବଲି ଜନ ସୁଭୀର ନାନା ବଦମାନ ରୁକ୍ମଣୀ ସଙ୍ଗେ ବିପ୍ରନାରୀ ଜ୍ଞାନୀ ଅନେକ ପରିବାରୀ ଆବରି ଚତୁରଙ୍ଗ ବଳ ଶୂନ୍ୟ ଦେଖନ୍ତି ଦିଗପାଳ ବାରେ ଆବରି ଚୌପାଶେ ଜଗନ୍ତି ରିପୁ ବଳ ତ୍ରାସେ ବେନି ଚରଣେ ଚାଲେ ପଥେ ଅମ୍ବିକା ପୂଜା ବିଧି ଅର୍ଥେ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମନ ଦେଇ ଚାଲଇ ଚୌଦିଗ ଚାହିଁ ମାତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ଚାଲେ ପଥେ କଥା ନ କହି ମନ ମତେ ରାଜପୁରୁଷ ଆଗ ସରି ଚାଲନ୍ତି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଧରି ମୃଦଙ୍ଗ ଶଙ୍ଖନାଦ ଭେରି ଶୁଭଇ ଦଶ ଦିଗ ପୁରୀ ଶତ ସହସ୍ର ପରିବାରୀ ଅଛନ୍ତି ଆଗେ ବୀର ନାରୀ ଶତ ସହସ୍ର ପରିବାରୀ ଅଛନ୍ତି ଆଗେ ବାର ନାରୀ ବ୍ରାହ୍ମଣ ନାରୀ କନ୍ୟା ସଙ୍ଗେ ପୁଷ୍ପ ଚନ୍ଦନ ରତ୍ନାଙ୍ଗେ ସୁତମା ଗଦ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ବାଦ ସୁନାଦ ଗୀତ ରଙ୍ଗେ କନ୍ୟା ବରି ଯୁଥ ଯୁଥ ସୁନ୍ଦର ଦେଶ
ଦେବୀ ଭବନ ଯାଇ ଖାନି ନିଜାତି ହୁଳହୁଳି କର ଚରଣ ମୁଖ ଧୋଇ ରୁକ୍ମଣୀ ପରେ ପୁଷ୍ପ ଦେଇ ଦେବୀ ଅଗ୍ରତେ ନେଇ କରି ପାଶେ ବସିଲେ ବିପ୍ରନାରୀ ବୟସେ ଅଧିକ ଅଟନ୍ତି ସକଳ ବିଧି ସେ ଜାଣନ୍ତି କନ୍ୟାର ସମିହିତ ଅର୍ଥେ ପୂଜା କରନ୍ତି ନାନା ମତେ ବଇଲେ ନମସ୍କାର କର ଯେମନ୍ତେ ସମାଗବର ଆପଣା ସ୍ୱାମୀ ସୁଖ ଅର୍ଥେ ବର ତୁମାଗ ସୁଧ ଚିତେ ଶୁଣି ରୁକ୍ମଣୀ କର ଯୋଡ଼ି କହେ ଅମ୍ବିକା ପାଦେ ପଡ଼ି ନମଣି ଭବାନୀର ପାଦ ସକଳ ସୁଖ ବରପ୍ରଦ ପୁତ୍ର ଦୁଇତା ସୁଖ ଘେନି ଈଶ୍ୱରୀ ହେଉ ବରଦାନୀ ଭମାତା ତର ପ୍ରସାଦେ ବର ମାଗୟ ପ୍ରମାଦେ କୃଷ୍ଣ ମହାର ବର ହେଉ ତା ପାଦ ସେ ବିଧି ନ ଯାଉ ପବିତ୍ର ଜଳ ବନ୍ଧ କ୍ଷତ ବସ୍ତ୍ରଭୂଷଣ ନାନା ମତ ଅନେକ ଉପହାର ଦେଇ ଧୂପ ପ୍ରଦୀପ ତଳେ ଥୋଇ ବ୍ରାହ୍ମଣ ନାରୀ ସୁଲକ୍ଷଣୀ ଦେବୀ ପ୍ରସାଦ ଦେଲେ ଆଣି ପ୍ରସାଦ ଘେନି କନ୍ୟା ହସ୍ତେ ନାରୀଙ୍କି ଦେଲା ନାନା ମତେ ଶେଷେ ଘେନିଲା ନିଜ ଶିରେ ନମିଲା ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ପୟରେ ମୌନ ବ୍ରତ କଲା ଦୂର ମନ୍ଦିର ବଇଲେ ବାହାର ସଖୀଏ ବାମ ପାଶେ ଥିଲା ତାର କନ୍ଦେ ହସ୍ତ ଦେଲା ରତ୍ନ ମୁଦ୍ରିକା ବିରାଜଇ ଚଞ୍ଚଳେ ଚୌଦିଗ ଚାହିଁ ଅଂଶେ କମଳା ଅବତାର ରୂପେ କି ଦେବା ପଟାନ୍ତର ବିବାହ ଯାତ୍ରା ସ୍ଥଳେ ଆସି ଅନେକ ରାଜା ଥିଲେ ବସି ଚାହିଁଲେ ରୁକ୍ମଣୀ ବଦନ ଦେଖି ହଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ କିଏ ସ୍ୱରୂପେ ଦେବ ମାୟା ବୀର ମୋହିନୀ ରୂପୟା ଦୈବ ଭିଆଇଲା ବାମା ଜଗଜ୍ଜନନୀ ମୁନି ଭୂମା ରତ୍ନ କୁଣ୍ଡଳ କନେ ଶହେ ତିନି ଭୁବନ ରୂପେ ମହେ ରୁକ୍ମଣୀ ରୂପ ଦେଖିବିରେ ଜ୍ଞାନ ହାରିଲେ କାମ ଗଜ ତୁରଙ୍ଗ ରଥେ ଥାଇ ରୁକ୍ମଣୀ ରୂପ କୁହ ନାହିଁ ହସ୍ତୁ ପଡ଼ିଲେ ଶସ୍ତ୍ର ଝଡ଼ି ଅଜ୍ଞାନ ହୋଇ ତଳେ ପଡ଼ି ନବ ଯୁବତୀ ମଧେ ବାମା ଚିତ୍ର କି କଳା ବିଶ୍ୱକର୍ମା କଟିମେ କଳା କଣ୍ଠମାଳ ନାନା ରତନେ କି ଉଜ୍ଜଳ ହୃଦୟ କୋଟି ମେନି ସ୍ତନ କୁନ୍ତଳେ ସଙ୍ଗୀତ ନୟନ ଅଳପ ହାସ ମୁଖ ରଙ୍ଗ ହସ୍ତ ପାଚିଲା ଫଳ ବିମ୍ବ କୁନ୍ଦ କଳିକା ଦନ୍ତପତି ଜନ ସିନ୍ଦୁର ଗଜମତି ରାଜହଂସର ପ୍ରାୟ ଧୀରେ ଚାଲଇ ନୂପୁର ପୟରେ ହେମତେ ଦେବୀ ଯାତ୍ରା ଛଳେ ଚାଲଇ ଯୁବତୀଙ୍କ ମେଳେ ଆପଣ ଦେହର ଯେ କାନ୍ତି ସମର୍ପି ଲଡ଼ଇ ଶ୍ରୀପତି ଭବନେ ଟେକି ନବଦନ ଚିନ୍ତଇ କମଳ ଲୋଚନ କେତେ ଦୂର ପୁଣି ଯାଇ ବିକଳେ ଦଶ ଦିগে ଚାହିଁ ରାଜାକୁ ଚାହାନ୍ତେ ସଦିରେ ଶୂନ୍ୟ ଦେଖିଲା ଛୋଟ ଧରେ ନୟନେ ଅନଳକୁ ଚାହିଁ ପତଙ୍ଗ ଯେନେ ପଡ଼େ ଧାଇଁ ଗଗନେ ଦେଖି କୃଷ୍ଣ ରଥ ବେଗେ ତୋଳିଲା ବେନି ହସ୍ତ ରଥେ ଉଠିଲା ପ୍ରାୟ ମଣି କର ଧଇଲେ ଚକ୍ର ପାଣି ଆକର୍ଷି ବସାଇଲେ କଳେ ଶୂନ୍ୟ ଦେଖନ୍ତି ଦିଗ ପାଳେ ସକଳ ଦୃଷ୍ଟି କୃଷ୍ଣ ରଥେ ଦେବୀ ରୁକ୍ମଣୀ କୃଷ୍ଣ ସାଥେ ଗରୁଡ଼ ଧ୍ୱଜ ରଥେ ଆଣି କଳେ ବସାଇ କମଳିନୀ କ୍ଷତ୍ରିୟ ବଳ ତୁଚ୍ଛ କରି ସାରଙ୍ଗ ଧନୁ করে ধরি বিজয় কলে দামাদর সঙ্গে শাস্ত্র কি হলধর যাদব বল প্রমিত গহলে নদ সই প্রথম সুগার মধু মাংস ভাগ বলে হরই যেনে সিংহ দেখি চকিত সর্বজন ଥିଲେ ଯେ ଅନେକ ରାଜନ ଏକ ଅନେକ ମୁଖ ଚାହିଁ ବଦନ ବାକ୍ୟ ନ ସ୍ଫୁରଇ
ଶୁଭିଲା ନେଲା ନେଲା ବାଣୀ ଚହଳେ କପଇ ଧରଣୀ ଭଳିକେ ଜାଣିଲେ ସଫଳେ ଗୋବିନ୍ଦ କନ୍ୟା ନେଲେ ବଳେ କୃଷ୍ଣର ରିପୁ ରାଜା ଯେତେ ବିବିଧ ଶସ୍ତ୍ର ଧରି ହସ୍ତେ ଶିଶୁପାଳକୁ ବିବାହ ସଭା ତଳେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛନ୍ତି ବଳେ ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ ତୋର ନାରୀ ସଂଗ୍ରାମେ ରାମ କୃଷ୍ଣ ମାରି ଏବେ ହୋଇଲା ଦଶ ନାଶ ସଂଗ୍ରାମେ ଛାଡ଼ନ୍ତିନି ଶ୍ୱାସ ଫଳନ୍ତି ଅଧର କାମଡ଼ି ଆପଣା ପରେ ମୁଣ୍ଡ ପଡ଼ି ଆମର ଧନୁ ଧିକ ହେଉ କ୍ଷୁଦ୍ର ସୁବାଳ ମାଂସ ଖାଉ କପାଳେ ନେଲେ ବଳ କରି ଆମ୍ଭର ମଧ୍ୟେ କନ୍ୟା ହରି ସିଂହର ଭାଗ ମୃଗ ନେଲା ହେମନ୍ତ ଶବଦ ଶୁଭିଲା ବଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସଜଇଲେ ରାଜଯୁଥ ରୁକ୍ମଣୀ ହରଣ ବାଣୀ ଶୁଣି ସଂସାର ଉତ୍ତର ପ୍ରାଣୀ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंसं संगीतं दशमस्कन्धे श्रीकृष्ण विजय रुक्मिणी हरणं नाम सप्तपञ्चाशदोऽध्याय भीमस्य रणे भङ्ग मुनेरपि मतिभ्रमा यदि सुदम मम दर्शन विद्यते तदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तेन तद्रिं कमले रतिमेज सुश्वासितिम् ॐ पुण्यमीदः पुण्यमीदं पुण्णात् पुण्यमुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।